वाला कह गई तू पहले गुरु को गाय जिन गुरु रचे पानी से जल पिंड रचे अलख पुरुष नीरे भोजपुरी भाषा एगो दुमनिया भाषा है जी भोजपुरी में कहे वाला कह गई कि दिन ई सुदीन हो मनवा रंगीन हो काहे से कि भोजपुरी भाषा हिंदी के अपन मझली बहिन हो जे लोग भोजपुरी बोलेला उ कहेला जी का कहेला देखइबा छुरा छुरी ते हम लौरिये से थुरी थोड़ी अब भाषा बोले वाला भोजपुरी जी हजूरी ना कर बड़ा ही सुंदर एगो लय है का झनक झनक तोरी बाज परिया प्रीत के गीत अरे सुनाए बसुरिया झनक झनक तोरी बाज अरवा खड़ा होकर जब लयदारी गायब तो ई एगो माई बाबूजी के ऊपर गीत हो जी जौन की कवि के कल्पना है अरे कर जनक माई बाबू के दियाई हो खाता तो खाता मदन भाई त जाई छी ना कियो राजी हो कर जनक माई बाबू के दियाई हो माई बाबू के दर्जा एगो ऐसन दर्जा हो कि कबो ओराए वाला चीज नहीं खे नहीं के कर जनक माई बाबू के दियाई हो कर जनक माई बाबू के दियाई कहे के बाद मोरे महीना रखली गरहम मोरे महीना रखली गरहम